भाभी, दिमाग खराब हो गया थारा, के करण लाग रहे हो? सही करूँ, छोड़ इसने। खेत में हो तो खेत में रखेगी, तब ने घरां हो तो घरां। काम कोनी करवा सकती? भाभी, 2-3 दिन पेपर के रह रहे हैं, तैयारी तो करनी ही पड़ेगी। तैयारी करने कड़ियानी मिनिस्टर नहीं लागे तू। चाल के हमने बाड़ी चुगवा दे, बैठी आराम तै उरे, हम दुखी हो रहे ओड़े। के बात है? हो ही रहा दुखी। ये तो आपे चुग दे रहे होगे कपास। फालतू बोलण की जरूरत ना सै, ठीक सै? तेरा हाथ कोन दे रखे राम ने, तै चुग ले। घणी बकवास ना करे, छोरी तै बात करूं मैं, तम क्यों बीच में बोलो? छोरी म्हारी सै, म्हारे तै बात कर तू। थारी छोरी है नी, तो खर्चा म्हारा भी आधा लगेगा जब ब्यावांगे। तो बेटी, या पढ़ण लाग रही है अर कपास हम ही चुगां, मामी इस पा हम ही कोन चुगान दे, तो तामी थारी आप चुगो। थारा के मतलब है? तम तो कोई काम कोनी करवाओ, फिर मन्ने कोनी सरे, मन्ने कल्ली ने काम करना पड़े सारा। थोड़ा घणा हाथ लवा देगी तो के इसका बिगड़ जाएगा? न्यारे भांडे टेकणे जरूरी थे के? इब तेरे पे इतना भी काम कोनी बनता के? सारे कट्ठे करया करते ना काम है, जिब भी तेरा जोर आ रहा था। तेरी यार में न्यारे होए हम, तन्ने पाड़े यो ढूंढ। मेरे कारण है? मेरे कारण क्यों घर पाट्या है यो? बराबर का धंधा पिट्या करती, कौन से दिन ठाली बैठी थी मैं? रहण दे, सारी हाण ठाली ए बैठ्या करती लुगाइयां में जाके, काम छोरती पक्की तू। मैं इनको स्याणी ना बने, तड़का ही लिकड़्या करती तो सारा घर का धंधा फूक्या करती। रहण दे, रहण दे, जाणो मत ना अच्छी ढाले, सापुरुष बणन लाग रही बे। बेटी, इस छोरी के मारे ना रो, इस छोरी का खर्चा जोगा हम करण लाग रहे हैं, अर आगे तो इस छोरी ती किम्मे भी नहीं कह दोगे। क्यां तै नहीं कह द्यां, बराबर हक सै म्हारा, ठीक सै। अब छोड़ इस किताब ने, करके लाल होठ तू पढ़ेगी। चल मेरे गेले, काम करवा। भाभी, चल, छोड़ दे। तू ना बोलना, ठीक सै। मैंने क्यों मेरा हाथ लगाने की जरूरत कोनी, चल, चल। चंपा। चल। माँ। चुप चपाले लग जा। चल तू भाभी, चल। बाबू। खके है। भाभी, छोड़। आजा, आजा, आजा। तन्ने मैं बस ये क्या बात है, लेके जा इसने। बस, बस, मत, मत, मत। भाभी, मर, मर, मर। चंपा, छोड़ दे। चंपा, मैं लेके मर जाऊंगी। पकड़ बेटी, इतनी पकड़। कमजोर नहीं हूँ मैं। भाभी, क्यों? सुन, डट जा। छोरी चंपा, डट जा बेटी। पकड़। भाभी, क्यों भाग रहे हो? डट जा, मान जा। रे रंड ना कुणबा घाणी करवावा। डट जा। अंगोछा ल्याइए। वाह रोहा फिर। आहा। शर्म तो कोनी आंती होगी तने? क्यां तै? हैं? अरे दूसरे की गाड़ी पर जावे है, 300 रुपये कमा के ल्याओगा, इतने का तू खर्चा कर चाल्या। डट जा, ये नवाबी शौकां ने छोड़ दे, धरती पर रह ले, धरती पे। तू नरी बावली रहगी, मैं रुपये लगा के एक भी चीज कोनी ल्यान्दा। कोई गाड़ी में कोई चप्पल भूल गया है, कोई सेंट भूल गया है, कोई किमे भूल गया है, वो ही बरत ल्यूं हूँ। फद्दू ना बनावे, इसा मेले में ना जानता तू, कान मुंह कान और ब्याह में जावे है, छोड़ जा तेरे ती सेंट। या है तो मैं तने कहूँ हूँ, ब्याह वाली बुकिंग में जाऊँ ना, उस दिन नु खुला खर्चा करा हाँ अगले, आधा सामान तो ओड़े ही भूल जा है, और लेके भी कोन जांदे कई बार तो। जान दे, ना चलाओ मने, मैं नु कहूँ कमा के खाना सीख ले, ठीक सै? अरे कमाण लाग रहा रे। एक बात बताऊं तने, दूसरा की गाड़ी पर जावे है तू, उसमें किमे बचदा कोनी, को गिन्नी ल्या के ना कदे हाथ पर धरी हो तो वा बता दे तू मने। तू और भूखी रहे है उरे। भूखे रहण बरगा काम हो रहा है। क्यों भाई, टाइम पर सारी चीज मिलण लाग रही। दूसरा ने देख के सीख लिया कर माणस, दूसरा ने देख ले तू, तड़के जा लिए धणी बीर, कट्टा पल्ली बांध के ने खेत में। पागल सै सुसरे में तो। पागल क्यों है? पागल तो तू सै। तन्ने देख्या वो बाड़ी में किमें फूल फाल हो रहे हैं कि ना हो रहे हैं? मेरी बात सुन, उसमें किमें लगेगा, एक बार में नमेड़ कर दूंगा। रोज रोज ओड़ा पल्ली ठाएगी, मेरे पे कोनी हांड्या जा। अच्छा, एक बारी में तोड़ लेगा तू सारे किल्ले? हाँ। हैं? और के? रहण दे। जितनी खिल रही होगी ना, वा चुग ल्यावांगे और बाकी बचती के टिंडे तोड़ ल्यावांगे, फारिग कर ले। हाँ, सही है, न्यू ए फारिग करदा चालिए तू, न्यारे आऊं बैठ गया, हैं? खाण ती के लाले पड़ रहे हैं। तेरा बाप सही कहवा था, भूखे मरोगे तुम, लाले पड़ेंगे थारा खाण के, वा कहानी सच्ची करवाओगा। पहली बात तो या, अपनी इसी नौबत आओगी भूखे मरण की, उस तै पहला बाबू ऊपर जा लेगा। अर तने एक बात और बता दूं, अर बाबू ने कदे मेरे खातर तो सुथरे बोल बोले कोनी, हमेशा कदे कामयाब होंदा दिख्या ना जिन, है, तू कोनी हो भाई कामयाब। जो जिसा हो है ना, उसा ए कहवा लिया करे। तेरे बाबू ने दिखता होगा तेरे में किमे इसा, अच्छा। जब वो तन्ने बोल दे है, ठीक सै? फालतू बकवास तो करे ना, पकड़ियो परना, अर आंती आणा ना, रसोई का सामान खत्म हो रहा है। साग सब्जी तो इसी मिलना हड़े, 2 किलो चने की दाल और 1 किलो मिक्स दाल लेकर आइए जा। पूरा उन पर मोलू वाली दुकान पर तो मंगा लिए, बाजार में कोन जाया जा मेरे पे। बकवास ना करे, बाजार में तो तू अच्छा चल्या जा, इब तेरे हाथ पर गिन्नी धर दूं तो न्यू कह देना रुपये कोन्या। आंती आणा जो से वे 300-400 रुपये मिलेंगे ना, उनका ले आइए। खाण ने भी चाहिए होगा तने सांझ रे फेरे। जाई बे। साले हो गए भाई, आण तै पहला नू खर्चण की सोचा है। अच्छा, अच्छा, मन्ने नहीं बेरा, तू फर कर देगा, सांझ ती आओगा। क्या तो दारू पीऊं मैं? बेरा कोन तू क्या करे है? जुआ सट्टा खेलूं मैं? समझ तै बाहर बात हो रही मेरे तो। कड़ै जोड़ै है, कड़ै बैंक खोल रहा है, कड़ै कट्ठे करे है, भगवान जाणे। खा खा के के उदमस तार रही है लुगाई। सारे खर्चे पुगाण लाग रहा हूँ, फिर भी कोन डटदी। भाभी, मेरी गेल क्यां तै लाग रहे हो थामी? इन पे डंक कंडे लाग रहे हैं, हैं? दो दफा होए और ये कटवा कोन सकती 2 दिन? म्हारे घर भी जाने फिर। दर्जे बदकार किते की, बोल नहीं बे, हैं? मैंने क्यों फालतू नहीं बोल जी, मेरे खेत में खड़ी है इब तू। अच्छा, हाँ। तेरा नाम हो रहा सै बेहूदी लुगाई। एक बात बता। चल बेटी। क्या की चल है? लेके जाऊंगी, क्या बात है? मेरी बात सुन ले, इसकी 1-2 दिन का टाइम है बस, फिर ये अपना घर ना जाओगे। इतना बुरा काम करवा दे, क्या दिक्कत है? भाई न्यारे क्यों होए थे जब मेरे पे काम करवाना तो सिर में क्या खातर करवा दे एड़ा काम है? क्या बात है? न्यारे बारणे। खांदी कोनी के तू? तू बना के दे इसने, हैं? मैंने क्यों फालतू ना बोला बुड्ढी, मेरा दिमाग सटक गया नी, गोडियां थले दे लूंगी। मेरी छोरी की पढ़ाई का बीच में आण की कोई जरूरत कोनी सै। और ये हांडी जाएंगे कुत्ते गू खाते, इनका मन्ने कोई ठेका ना सै। मेरी छोरी ने मैं नौकरी लगाऊंगी, ठीक सै? किते नौकरी कोनी लागे, इसकी शकल देखी है, नौकरी लाग जाएगी, भाज जाएगी किसे ने लेके। मैं न्यू कहूं पी जाऊं तेरी मैं। एक बात बता, अजय, इतनी सिंगरी डोरी मैं कोनी रहूं, इतनी सिंगरी है। फालतू नहीं। चल, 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 चल। मैं देख। ना, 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 ना। मेरी बात सुन ले, हाथ पकड़ के न्यू को कोई जरूरत कोनी है। छुटवा दी नहीं तने। पकड़ कोन सकता इसकी। कोई बात कोनी है। इतनी मेहनत करी मैं, इतनी दूर गई। आज तो घरां जाके बातें होगी। बातें होगी। मन्ने लगाए ना कल्ली ना उरे। इस पर ना करवाइए किमे काम है। मैं भी कोनी करती, जोटा लाऊंगी। थका दी। पानी लाऊंगे? किमे ना ल्यावे, दूर हो जा तू। कसूता काम हो गया जमा। ए, सही हो गया तू आगी। चाल एक बार मेरी गेल्या घेर में। मेरी आज आसंग सी कोना, गोली ली थी, माड़ा माड़ा आराम होया है। वा खोला हाफण लाग रही गर्मी के मारे, मैं बाल्टी भर भर के दे दूंगी। और एक बार उस पर गेर का पानी और हाथ सा मार दिए। के बात है, खोल के टपा दे ना, जो थारे पे हाथ ए ना लागदा, ना उसकी सेवा बाड़ी होंदी। मेरी छोरी ने चोरा के देणे सै के मैं? मैं न्यू कहूँ, किलकी ना मारे, गाल में खड़ी हो गई, ये मन्ने मारनी आवे है। आराम तै बात करण लाग रही हूँ ना, तो आराम तै बोल ले। क्यों बोल लियो आराम तै? एक तो खेत में तै पेंडा छुटवा के आई हूँ, आंदी तै खसमड़ी होगी, देखे बोल रही है किमे? के बात है? उसका आगे बोलण की हिम्मत ना होई के? उसका छो मेरे ऊपर तारण लाग रही तू। और रही बात छोरी की, छोरी तो गाम की भी साज लियो है, और या तो फिर भी सगी होगी म्हारी। काम लेवांगे इस पे। क्यां तै लेवेगी काम है? किमे खुआंदी प्यांदी हार हो रही सै के, अक लत्ता जूती देती हार हो रही सै? काल नै ना गाडांगे, जब बराबर का हिस्सा देना पड़ेगा हमने। इस बात का हमने भी बेरा है। आई बात समझ में? तो हिस्सा लेना है ना, तो काम करवाना पड़ेगा। कोनी हिस्सा चाहिए, इसके माँ बाप बैठे हैं और कमाण लाग रहे हैं बे, ठीक सै? अच्छा, हमने समाज में रहना सै, यो गाम राम थूकेगा नहीं म्हारे पे। हाँ। हमने नहीं न्यू कहेगा के एक छोरी थी, अरे ब्याह थी, खर्चा कोनी दिया गया भाई भाभी पे। घणी स्याणी बनण की जरूरत कोनी। ये डांगरा के नाम से कड़ा पे मसलवा के हाथ जी देगी के पैसे? काम तो करवाए सरेगा फिर। मैं ना काम करवाऊंगी तो थम किस तरह करवाओगे काम? लेफ्टिनेंट बनाओगी ना? हाँ, लेफ्टिनेंट बनवाऊंगी। हाँ, बनवाओगी लेफ्टिनेंट। चल भीतर। हांडे या न्यू काम टटलती, खेत में जाके पढ़ाई होया करे के? ए, बाहर ले चल। क्या तो ले बाहर? तू हो ले बाहर, ठीक सै? उन्हें खोल के टपा दे, थारे पर ना किमे गारा फूस बनती तो। क्या दे टपा दे? तो टपा दे। घणा दूध बहावे सै ना, तो अपनी का कर लियो। दंगालन की जरूरत ना मेरे पे, ठीक सै? तेरे मुंह ना लागती मैं, तेरे मुंह नहीं लागती मैं। तो मेरा मुंह नहीं लागती तो तेरा बाप का लाग रही सै? मैं इस तो बोलू थी, खामखां ही बोली तू, बता। फालतू नहीं बोल जाए, या ना ले, ठीक सै? क्यों कोना होंदी या मेरी जामी ओड़ी कोनी होंदी फिर आगे, तू आगे पड़ी राड़ है। देखिए। चल बेटी। ठीक है रे। और तो किमे बनता कोनी, बस चौतरा सी खड़ी हो जाए जगह की जगह थम। हाँ तो हूँ चौतरा ही तो खड़ी हो जाऊँ, तम हो के दिखा दो। ठगी का खाड़ा बाहर है तने। क्या ठगी का? क्या का ठगी का? मेरा खसम कमावे, मैं खाऊं। हाँ, बेरा हमने कितना कमा लिया। खामखां हाथ टूट जाएगा, तू बुढ़ापा तू तेरा हाथ ठा ले, आ जा। लिकड़ जा, लिकड़ जा। तेरे बरगी घणी है, देखी मैंने मुश्ती। ना, अलग ही छोड़ दो। आ गया के? आ गया। तने डिक्कू थी। ले दे रुपये तावला सा। हैं? रुपये दे दे। कोनी, आज तो बेरा नी किसका मुंह माथा देखा था। कोनी मतलब है? हार गया। क्या खातर हार गया? तेरी सुसरी धक्के मारण लाई रही, के बात है? तो इसे बात खातर कर लिया था के मन्ने भी ले जा 300 रुपये, फिर तो हार गया ये। अरे बावली बूच, आज तक सारे कमाए कमाए के लिया हूँ, एक आधी बार तो हार जीत तो होएगी। क्या खातर होगी? दिमाग कड़े गया? इसका मतलब एक दिन तू मन्ने भी हारेगा। आज हारण की शुरुआत होगी नी, खेलना बंद। शेर का मुंह खून लाग लिया भगवान, सेले पर एक ना छूटा। तीन शहर गया हूँ ना, तो 3000 कमाऊंगा। एक काम कर ले, सारी मंडली उड़े बैठी है, 500 रुपये और पकड़ा, इब्बे जा हूँ। आज तो जमा भी कोनी जाणा, आज का दिन जमा अशुभ है, तड़के की तड़कै सोचांगे। बकवास ना करे, मैं क्या कह रहा हूँ, युवा है मैं तौला ये। क्या खतर है? केड़ी बात सारी सच्ची होवे के? कोनी देंदी मैं रपिये। अच्छी बात कोना तेरी, मेरी तो नीची नाड़ हो जाएगी, कल नै मन्नै कह देंगे, सुसरा कह के गया था, अर आया कोनी हटके। एक बात बता, यो काम किसने पकड़ाया था? किसने पकड़ाया था? ना तो काम तो तन्ने पकड़ा था, ज्ञान तो मन्ने है फिर। फिर ज्ञान है तो आज मैं तन्ने नाटण ला रही हूँ, तो ना, काम कोनी करणा, ठीक सै? एक बात बताऊं तन्ने, तू घर की लक्ष्मी बना रखी मैंने, और लक्ष्मी का यो काम नहीं है कि पीसा नै रोक दे, गदड़ गदड़ पकड़ा कर तू हाथ में काढ़ काढ़ के। तेरी बात समझ में कोनी आंदी, हैं? मैं के बोलण लाग रही हूँ? जद आज किसी का मुंह माथा देख लिया, आज अशुभ है, कोनी आंदे रपिये, तो जरूरी है आपां ओड़ै रपिये धकावां जाके नै? मेरा सुसरा वो, बस वो एक दुग्गी आ जर नहीं मेरा, बात बणी बणाई पड़ी थी। पूरा घणी बात आवै तन्नै, ओड़ै दिमाग को लगा सका था। अरे दुग्गी आओ, एक ही आओ, जद देख लेंदा तू। अर तू आ रहा किस तरह? तेरा दिमाग कड़ै था? अरे आज तो गया दुग्गी के कारण आ रहा, मन्नै सोचा वाए है। किसी ने रोल करी होगी, नहीं तेरा दिमाग तो बहुत तेज चल रहा है। जो छल्लू है ना, इसका दिमाग घणा तेज चल रहा आजकल। तो इसके गेला ना खेलिया कर, तू छोटा मोटा गेला खेल लिया कर, जड़ तेरे रुपये की आमदनी हो जाए। अरे आज आ गया वो धक्का दे, नहीं तो उसती कोन रला करता मैं। अरे मेरी बात और सुन ले, जो तड़कै भी वो बैठा पा जाए नी, तो पहले उठ जाइए, 1 रुपया भी नहीं लगा होगा, नहीं देख लिए। ठीक सै तो, एक बात और सुन, रोटी खा ल्यां थोड़ी सी, भूख लग रही है, भूखा का भी दिमाग कोन चल्या मेरा। फिर खा के जाया कर, रोटी तो मैं बना के धर दूं, तेरी ये नीत में कमी है। जा तो। जा तो, टुंटी की ध्यान राखिए, थोड़ी नाल आगै नै सरका दिए। ध्यान टुंटी टांटियां कोन जावै अपणा तो। 300 रुपये लाग रहे हैं, उल्टे तो कढ़वाणे पड़ेंगे। माँ, वो कॉलेज की फीस दे दो। कॉलेज की फीस दे दिया? कॉलेज की फीस? कै रुपये लागेंगे बेटी? बाबू, 7400 रुपये की फीस है, और जै ना दी ना तो पेपर में ना बैठण देंगे। आखिरी सेम मेरा न्यू रह रहा है। एकदम खड़े पां कुकर बतावे बेटी, पाँच चार दिन पहला बता देंदी। बाबू, वो परसों बताण की कोशिश तो करी थी, पर थारी छाती में दर्द उठ रहा था। मैं न्यू सोची कदे खामखा ज्यादा ना हो जा, और खामखा की टेंशन लोगे थामी। वो तो बेटी खाए पिए तो मेरे छाती में दर्द हो रहा था, वो तो हो गया था 2 घंटे में ठीक। तू पाछे भी तो बता सके थी मन्ने। फिर कोई बात कोनी बेटी, आज तो तू चली जा, और किसी पे मैं बात करूंगी, दिखा मिल गया ना तो जरूर लेके दूंगी। आज आखिरी डेट है माँ, आज तो फीस जमा करवाणी ही करवाणी ना, फिर तन्ने बेरा पेपर ना देण देंगे, मेरी सारी मेहनत बेकार जाओगी। कोना जाण दूं मेरे लाडो की मेहनत बेकार। और करूंगी मैं, दिखा तेरी ताई पे जाके आऊंगी। हाँ, तड़कै जमा करा दिए बेटी फिर तो। ठीक सै बाबू, करूंगी बात आज की, और थम करियो माँ बात है। ठीक सै। ठीक है बाबू, जाऊँ मैं? हाँ, ठीक है बेटी। कह तो दी तन्नै छोरी थी तड़के की, इब ले आओगी कित्ते? तो के करदी, जै ना कहंदी, तो या माड़ा सा मुंह करती, छोरी का जी टूट जांदा। और मैं जाऊंगी उनके धोरै, पकड़ पकड़ के छोरी नै काम की तो लगा दे सै। आज बेरा पटेगा ना, फीस देंगे जिब। हाँ, उन बाप का तो पेट भरया कोन जांदा, वो किसी फीस देवे थे। ए बहू सुन, 7500 रुपये दे। क्यों दे का बोल रही है? 7500 रुपये दे। दे के बोलण की कौणसी बात सै? वो छोरी की फीस देणी सै, और आज मुश्किल तै बुला चुपड़ा के भेजी है स्कूल में। तो फीस देणी है ना, तो जो पढ़ाण की कोशिश करण लाग रहे वो दो फीस। हमने तो कही है कोनी अक छोरी नै आगे पढ़ाओ, म्हारे भावां आज नाम कटवा दो उसका। नाम क्यों कटवा दूं? छोरी की मेहनत पाणी में जाण दूं? पैसे काढ के ल्या दे फटाक देसी। मेहनत तो पाणी में जाओगी कोनी जाओगी, बेरा कोनी मन्ने इस बात का। रपिये जरूर पाणी में जाण लाग रहे हैं। और क्यों दे दे रपिये? दे के बोल रही है के तू? रपिये न्यू देणे पड़ेंगे, पकड़ेगी क्या? चाल, भैंस नै नुहाया, चाल इब यो काम करया, जिब देणे पड़ेंगे। तो कौन से काम करण दिए तन्ने? आपे लागी रहूं मैं, भूल गई तू? हैं? थोड़े दिन पहले की बात सै, गेट के ऊपर रोकी तन्ने मैं, क्यों मेरी छोरी थारा काम करेगी, खोल के टपा दे इन खोले नै। बस मौका के ऊपर ठहगी तो नाटगी, मैं के सारी हाण धोरै बैठी रहूं सूं, सारी हाण बतावै सै, आज माँ मन्ने यो काम करया सै, आज माँ मन्ने यो काम करया सै, कोसी तू बैठण दे छोरी नै। तो फिर क्यों हो गया, करवा दिया तो? ब्याह में रुपये कोन लावांगे हम? बस, अरे ब्याह में तो कड़ै सै, पढ़ाई के पूरे ना पाड़न दे रही थामी। पढ़ाई तो हम करवा के राजी ए कोन्या, कटवा दे नाम, के कलेक्टर बनाओगी तू बता? ठीक सै तो पूरे पैसे नहीं है ना तो आधे दे दे। ना आधे अर ना पूरे, एड़ियां कै थूक ला के ना अर रपट ले आड़े तै। बात सुण ले तो, चाहे म्हारे हड्ड बेच के न छोरी नै पढ़ावां हमें, अर जाके काम की बता दी तो नासां नै फोड़ दूंगी। मैं न्यू कहूँ चली जा, ये हड्डां नै मेरे धोरै तुड़वा लेगी, फिर बेचेगी के? लिकड़ आड़े तै, चाले। तू लखाए जाइए मेरे कानी, हाँ, बेचण की तो बहुत मेरे कानी। झगड़ाणा बस एक मुंह। आ जाड़ा उड़ ठा के नै, बाल्टी कड़ै गई। के हो गया? न्यू किसा मुंह लटका रही है? मुंह भी ना लटकाऊं, गई थी बड़नी बन्नो धोरै। हैं? बड़दे सी नाटगी, अक क्यां खातर आई सै, नाम कटवा दे, घर नै बिठा ले, चाहवै न्यू है ये तो बस। मैं के कहूँ था तन्नै, जै ये इसे लायक होंदे तो ये कट्ठे ना रह ले रे, के कमी थी इस परिवार में? बात सुण ले स्याणा, फीस तो देवांगे, जै मेरी छोरी तै इन्नै काम बताया, मेरा हाथ में चाहे किम्मे आ जिए, सिर में मारूंगी बड़दे सी। बेशक तू मेरे कानी ना होइए, बस यो ही शब्द ना बोल दिए अक ये अपणे सै। स्याणी, मेरी ओड़ के तो ये उतने मर गए थे, जिस दिन बहुआं न्यू कही ना, ये म्हारे हैं, अर वे न्यारे रहण लाग गए। अर कोई बात कोनी, बेटी की फीस का तो प्रबंध करांगे। उस कुत्ते धोरै जाऊंगा मैं, छोटणिये धोरै, वो 5000 रुपये लेके जा रहा है मेरे पे। ना सोच करे तू। कोना देवे, नंगे बुच्चे सब तै ऊंचे। किम्मे ना हो चाहे, मन्नै मेरी गोज तै दे रखे 5000 रुपये, वो ल्याऊंगा। ठीक सै, जा हाँ मैं। हाँ, भरवाया गोज, जा। ठीक सै। गया तो इस तरह फोन करके सै, जणू तो इब्बे नगदा गिणा देंगे इसनै। पुरानी सानी तो फेर दिया। फिर तू के काम जा रहा है, काढ ले। प्रदीप है? हाँ बाबू। के करे बेटा? दिखदे कोन्या। वो 5000 रुपये लिए थे तन्नै, वो दे दे। कौन से 5000 बाबू? बेटी, प्रदीप ल्याया था, our new बोल्या, बाबू, घर की चीनी पत्ती सिमट रही है, 5000 रुपये दे दे, खल की बोरी ल्याऊंगा अर चीनी पत्ती ल्याऊंगा। ओ बाबू, किसी बात करण लाग रहा है? नया नया मोडा भी कान पड़वा ले ना, तो मंदिर में जो और महाराज पाओगे, वो उसनै खाण पीण नै दान पुण्य करया करै हैं, अर वो दान पुण्य कर्योड़ा मांग्या कोनी करया करै उल्टा। अर तू अपणी औलाद नै न्यारे करके नै, अर जिस टाइम पे हम न्यारे हुए, उस टाइम पे पीसे देवड़े, अर इब मांगण आ गया, कसूता बाप सै तू तो। बात सुण ले रे छोरा, तेरा दादा न्यारा करया नी मैं जब, एक टाइम खाण के टूक भी कोन दिए थे, अर मन्नै थारे कट्टे भर दिए, अर बणे बणाए दोनुआं ती न्यारे न्यारे ढूंढ दे दिए, अर वो पीसे दे दे 5000 रुपये, छोरी की फीस भरणी है मन्नै। उस टेंगरी खातर तो तमने ढूंढ पाड़ दिया, इब भी उसे खातर चालोगे के? ठा दे उसनै पढ़ाई तै, किमे ना मिनिस्टर नहीं लागै वा। क्यों? क्यों ठा द्यां? मिनिस्टर ना लागेगी, एसडीएम लागेगी मेरी छोरी। रहण दे बाबू, रहण दे, सारे पर्चे थारे गाम में उसे के छपैगे। इतना छोरा नै पढ़ाया होंदा नी तो ये कामयाब हो जांदे। वो तो कामयाब होया है अपने हाँ। ये नकम्मे नालायक स्कूल के पाछै बैठ बैठ बीड़ी पी है इननै सदा। पर रहण दे बाबू, ठीक सै नी, खामखा की कमी ना काढ्या करो, थारा जामेड़ा है यो। इनमें कमी है तो काढूं हूँ, नहीं मैं औरां में कोन काढदा। रही 5000 की बात, म्हारे धोरै कोनी गिन्नी, और किते जाके प्रबंध बांध। हाँ? है क्या होती? ओए टिंगर, वो 5000 रुपया दे, ठीक। बाबू, बाबू, छोड़ इसनै। देखो, बाबू। ठीक। मैं मार दूंगी, लिहाज भूल जूंगी। हाँ, इसका हाथ लगा दिया तो। लुगाई कै पाछै ना लुकै, मर्द आदमी हो के। क्या बात है? लुगाई के कारण घर चाल रहे हैं, नहीं कोनी चाल रहे। और आंख्यां में गुट्ठे दे दे रहोगे, इसा काम कर दूंगा। ए बा, मैं छोरी की फीस का प्रबंध बांध लूं। एक बात सुण ले बाबू, तू इतना हंगा दिखाण ला रहा, फाकड़ में भी इतना जोर कोनी होंदा होगा। तू बड्डे खोद के रुपये कमा ले, म्हारी छाती सड़न ला रहा है। तू देख, तन्नै जान तै मारूंगा। हाँ, मारेगा जान तै, सुणना फिर ऐसा यो, 1 मिनट में जेल में घलवा दूंगी। पीसे दे रखे हैं, हाँ, जेल में घलवा दूंगी। हाँ। पीसे दे रखे कमा के, और लोगां के देणे सीखो। हाँ, ठीक है, जिस पर ले हो। खुद का जामेड़ा है। खुद का जामेड़ा। 5000 खातर मरण नै हो रहा, 50,000 दे दे तो भी थोड़े थे। फिर वा भी इसकी बेबे है। बेबे सै। जिस खातर या फीस मांगण आया हूँ मैं। तो बेबे की इसी करे ना तू, तो मैं कहना रहा, छोरी का रिश्ता कर दे शांत पहले। हाँ, अगला पढ़ाओगा लिखाओगा। क्यों? मैं तो मेरी नै पढ़ा लिखा के आपके पांव खड़ी करूंगा। ओ बाबू, अगला आप पे पांव खड़ी कर लेगा। होगे, देख लियो। हाँ, तू जा नी। ये बस है, बुड्ढा धन रे लोह के हाथ ले रहा है। और के तेरा बरगा है कच्चा, हैं? खुद तै तो एक बोरी ठा के कोनी चाले जा, तेरे बाप नै देख ले। फेर नरा निकड़ू दूध पिया है, कांसे आला बेल्ला में घाल घाल के, म्हारे ती तो वा छोटी गिलासी मिल्या करदी। क्यों? पी लेंदा। पी लेंदा, कड़ै बेच देंदे डेयरी में। अर किसा बाप है तेरा, 5000 रुपया खातर देख ले किस तरह नशा पाणी पिया रे है। बाबू बिना मन्ने सा ढंग दिखा, हम तो गेल लड़ाए होड़े हाँ। तू कर ले काम, मन्ने थोड़ी देर रेस्ट करना पड़ेगा। अरे, कहण तो लाग रहा हूँ यार तेरे ती। हाँ, कोई बात कोनी, दो एक महीना खातर साथ दे 10,000 की। हाँ, दे दूंगा मैं यार। यार, तू तो इसी बात करण लाग रहा, जणू पहले हिसाब किताब अपना होया है कोनी। इब भी कड़ै साधी है भाई, घणी इमरजेंसी हो रही है। ठीक है, हाँ, सांझ नै आ जाऊंगा मैं तेरे धोरै। ठीक, ठीक। के टूम टाम करवागे तू मेरी? हम बे, तू बनवा ले मंगलसूत्र मेरे पे, 10,000 में कौन सी टूम बनेगी? रहन दे, मंगलसूत्र तो एक बार गळ में गिरवा के ना दुखी हो रही हूँ मैं। और तेरी माँ तो ना मिलगी इतना राह में, कदे वा कहेगी और रुपया की। अरे यार, वा क्यां खातर पीसे कहोगी? और टींगरी खातर चाहिए फीस फैस भरण ती, एक दो टप लड़के गई है वो थोड़ी बार पहले। अरे मन्ने कोई कोनी मिला यार, मेरे गैल तो और एक कहानी बनेगी। और कहानी? और कहानी के बनगी? अच्छा, बुकिंग पे जा रहा था, गाड़ी गुड्डी लेकर ना, के कहानी बनगी, बता तो दे। अरे एक्सीडेंट हो गया यार। अरे मेरे कोनी लागी यार। तो? अरे वो सवारी तार की और मैंने सोच्या मखा टेम तो सही और मखा ले बनभौरी जा आऊं, हाँ। माथा टेक आऊंगा, कई दिन हो गए। तो? तो के राह में एक जणा आओ था फोरे, नुन्ना नुन्ना मारी ताकी का मैं टक्कर है। हाँ, तो अगले की गाड़ी है, कह दे भीड़ भड़ागी, तू तो अड़ै उसमें था, दिहाड़ी में था, अपनी दिहाड़ी लेर नक्की करे। अरे खुद का काम जा रहा था मैं। अरे बावली बूच, फिर अगले तै कहने की क्या जरूरत है? तू खुद का काम जा रहा था, अगले ने कहना सवारी तारूं था भाई, उल्टा उतार एक बावली बूच सा टकरा गया गाड़ी के लिए, यो हो गया इसका नुकसान है। अरे मैं क्यां खातर बताऊं था, अगले ने कर दिया फोन उड़ै, जद गाड़ी कोनी पाई, अब पूछिए भाई कड़ै जा रहा है। कर लिया बिजनेस, बन गया टाटा बिरला। ए टोटे की निशानी। कलजीबी, तू गैल लाग रही है मेरे। अरे एक में तो सही कोनी। मैं क्या ही कलजीबी? इब या बात तो तेरी माँ भी कह के गई थी थोड़ी बार पहले, कड़ कड़ मरोगे तुम, खाण दाण नहीं पाओगे दर्द तो रे। वे तो मेरी गैल तब रही है, और फिर तेरी जुबान भी कोनी चली डटदी। तू सही सा, ठीक कहण लाग रहे वे। अरे मारो सर में। मारेगा, साचली बात कह दी सी, आंख में आंगली मार दी। गिट्टी गुट्टा दे दे, न्यू मारण ते के बने है? वो घाल ले थोड़ा। गले जागा मेरी नाले तो, जेवड़ा ही गलेगा। देश मरे तेरी गैल कोनी कटदी। 10,000 रुपये तू कर्जा ठा लिए, करता पड़ेगा तू, कोई गाड़ी कोन देवे तो नहीं बे। अरे तो रांडे हो भी जाया करे। ओ भी जाया करे, किसे घर में फूकी हूँ करके मैं। और मेरी मती मारी गई, न्यारी होकर बैठ गई मैं, इस माणस का भरोसा है, यो को नहीं खा सकता। कल बालक हो गए तो मेरे तो बालक भी भूखे मरेंगे। तू दूर रह कर मेरे ते, निकल जा, तू जा। रोई जा रहा बैठी बैठी। हाँ। सुसरी आड़ा डरती है कोनी, आराम करना आया था दो घड़ी। आराम तो मैं भी करन लग रही थी, तेरे मेरा जीना हराम कर रखा है। मत ना खून करवा मेरा हाथ है। मेरा ना करेगा तो किसी और का करेगा। जाओगा भीतर तू, ठीक से। ओहो, रुकिए बेटा, मैं तो तेरे ही धोरे जाऊँ। राम राम ताऊ। राम राम बेटा। हाँ बता, के काम था? काम के था बेटा, मेरी है ना उसमें पहचान पत्र में भी उम्र पूरी हो रही है और आधार कार्ड में भी हो रही है। और बेटा मेरी पेंशन बनवा दे, चाहे एक पेंशन तू रख लिए। देख ताऊ, ना तो किसी पे फालतू रुपये कदे लिए और ना लेऊं। तेरी उम्र हो रही है पूरी, तो पेंशन बनवा दूंगा मैं। बेटा, मेरी तो उम्र पूरी न होए न 2 साल हो गए, मन्ने तो को कागज ठाणी आदमी ए कोन पाया। कोई बात कोन ताऊ, अर देख, किसी के पंग्या में फंसिए भी ना तू। अच्छा बेटा। हाँ, सांझ नै है ना, तेरे कागज ले आइए। इब तो जाऊँ मैं बाहर, बेबे की कोथली दे के आऊँ था। अच्छा। हाँ। ठीक सै बेटा, मैं न्यू सोचूं हूँ, मेरी पेंशन बन जे, और एक छोरी है मेरे, वा कुआरी कोला लाग रही है बेटा, उसने पढ़ा लिखा के कामयाब कर दूंगा बेटा, उसने ब्याह ठा दूंगा फिर। सही कहा ताऊ तू भी। अरे मिताई के भी लिए ये कागज, उसकी उम्र हो रही होगी तो उसके भी करवा देंगे। बेटा, उसके तो रह रहे हैं 5-6 महीने ही कसर बे, तू मेरी करवा दे। कोई आट कोन ताऊ, मैं चलवा दूंगा, तू कागज ले आइए और तू चिंता ना कर ताऊ, थारे दोनों की बनवा दूंगा। ठीक सै बेटा, जै यो काम हो जाएगा ना, तो मेरा तो स्वर्ग में साझा हो जाएगा। और बेटा, तेरा जिंदगी भर श्यान नहीं भूलूंगा। श्यान वाली कौन सी बात है ताऊ, काम है मेरा। और थारा काम हो जाएगा पक्का। तू सांझ नै कागज ले आइए। ठीक सै बेटा, मैं शाम नै आऊंगा अभी, हैं? ठीक है ताऊ। ठीक है बेटा। तू मन्नै न्यू बता, या भैंस क्यां खातर बेची है? दूध बिना घर में काम चल जाएगा के? रे तेरी सुसरी खानाबदोश सर के ऊपर चढ़ रही, बोले ने का सै। क्यां खातर हो रहा, मन्नै बात बता। के बात बताऊं? मेहनत मैं करूं, डंगर मैं नीरूं, पालूं मैं, तन्नै के सड़ देणी बेच दी बिना पूछे। सही रेट बिक री है, ना तो या गया बन, अर ना मेरे हिसाब तै रुकै, न्यू जाके काट डाले ती देणी पड़ेगी। अर इब ठीक सै, 60-62 हजार की बिकगी। फिर दूध तो देण लाग रही थी, और लिया होगा के तू? हाँ तो लिया आवांगे, फिर के दिक्कत सै? कड़ तै लिया होगा, सट्टे में रोज एक ना एक चीज हारण लाग रहा तू। भैंस थोड़ी हारी है मन्नै, भैंस के तो पीसे देगा अगला। अच्छा, मन्नै बेवकूफ बणावै तू, सारी बात बता दी अगला नै। अरे, अपणा जूत बजवाणा चाहूँ हाँ, बावली बूच। मैं न्यू कहूँ, घणा स्याणा ना बणै, तू मन्नै चतराण लाग रे, जाणू कोनी के, वे तो बिगाने आदमी हैं, क्यों बहकाओगे? बिगाने बहकाया करें, घर के तो बहकावें ही कोनी। न्यू बता दे, छोड़ दे सट्टा नै, क्यों बेचण लाग रे इस ढूंढ नै जमा? किमे कोना बिकदा, बावली बूच, न्यू कहा करें, किमे पाण खातर किमे खोणा पड़ै है। तो तड़कै नै तू मन्नै भी खो देगा, इसका मतलब है? हैं? तेरे तो शर्म ए कोनी रही। क्यां की शर्म कोनी? के कहा हमने? हैं? तो ठीक कहण लाग रही हूँ। के छोड़या तन्नै घर में? भैंस थी, वा भी दिखा दी तन्नै, कूलर तन्नै बेच दिया, फ्रिज तन्नै बेच दिया, सारी चीजां के लाले हो रहे घर में। पर कूलर फ्रिज बिक के नहीं एसी आगी, ठंडे रवां हाँ। फ्रिज में जो ठंडी चीज धरण खातर करया थी, आड़ै स्लैब पर धर दिया कर, जमा सीली रहूगी। दूध, पाणी, लासी, सब किमे। बर्फ की जरूरत है कोना, बर्फ खाओगी तो बीमार हो जाएगी। अच्छा, कै दिन है या एसी उरै? क्यों? इसनै भी डिगाओगा, देखी तू। घणी स्याणी ना बणै, बढ़िया रेट में थ्यारी है, या तो कीमती चीज है। मन्नै कह्यो लालच करना छोड़ दे, बहुत देख लिया मन्नै तेरा सिस्टम है, इब आगे चलाण की कोई जरूरत कोनी। आड़ै तै खड़ी हो ले, चल। क्यां खातर हो ले, मैं उन्नै रोकूं? कोई जरूरत कोनी भैंस ले जाण की। एक बात सुन ले, अगले हारी है ना, तो ले जाण दूंगी। मेरा बाप की देड़ी है या झोटी, ठीक सै, तेरा कोई हक कोनी उस पै। तो न्यू तो मेरा माँ बाप नै पाल के मैं भी तेरे ती दे रख्या हूँ। मैं ती दे रखे दूं, मैं कोन दे रखी मेरे माँ बाप नै। फिर दे रखी तो तेरी बाप की, मेरे बाप की चीज नहीं, अपनी चीज है यार। अपनी चीज है तो मैं क्यों जद बेचनी है, इतना कोन बेचनी। खोल के ले जाएंगे, अगले ले जाण दे, बता दी है नी। आजा बेटी, जो मैं पूछे है ना, सारी बता आइए, बढ़िया इंटरव्यू करके आइए। ठीक सै बाबू, जाऊँ मैं। अच्छा बेटी, जा, अर सुथरा इंटरव्यू करके आइए। अर कोई बात कोनी बेटी, मन ला के करिए। उरै की टेंशन ना लिए। हाँ। ठीक सै, हम बैठे जाओ उरै। थम अपना ध्यान रखियो, हैं? हाँ, हम तुम्हारा ध्यान रख लेंगे। म्हारी चिंता ना करिए बेटी। ठीक है बाबू, है? पहुंचते थारे धोरै फोन कर दूंगी। हाँ, कर दे। आंदे भी फोन कर दूंगी। ठीक है बेटी। ठीक है माँ, हैं? ठीक है बेटा। गई सै, सुणेगा मालिक। के सदा सदी खुडे थोड़े पाड़ने सै। सुन ले तो। छोरी लाग जाएगी ना, पहले सारे स्याणे हो जाएंगे। बस। है ना, अपना बुढ़ापा सफल हो जाएगा। ले माँ, खड़ी हो, पानी पी। ए बेटी। सृष्टि। हाँ बाबू। बेटी, यो डाकिया यो कागज सा दे के गया है, देखिए। कागज क्यां का दे गया बाबू? बाबू। हाँ बेटी। थारा सपना पूरा हो गया। क्यां का? थारी बेटी नौकरी लागी बाबू। सच है? नौकरी लाग गई सृष्टि? तू उरै लाग्या रहिए, तन्नै बेरा है? मन्नै तो उड़दी उड़दी खबर सी सुणी है, तेरी बेबे नौकरी लाग गई। हैं? है के? वे ठीक सै नौकरी लागी तो। अब पागल बुद्धि, किमे तो दिमाग लगा ले। इब उस परिवार में एंट्री करण का समय आ गया। मन्नै कोन जाणा हटके नै। क्यां खातर? बस, बुढ़न जुकर धक्के मारे थे ना, आपां तो बाहर रहवांगे, चाहे भूखे मरां, चाहे तिसाए रहवां। जद बुड्ढा कन्नै रह्या करदा नी, उसकी दाब थी थारे ऊपर, अर काम ठीक करया करदा, इब तेरे पर लिकड़्या है। कोन बिठाई दूंगा, कदे घणी फालतू बोलदी हो ना। क्यों फालतू बोलूं? तू जाइए चाहे ना जाइए, मैं तो उनका कन्नै रहूंगी, हाथ पैर जोड़ ल्यूंगी, बस उनका सहारा चाहिए मन्नै इब। दवाने तो मिल जाएंगे, तेरे तो रखे नंगड़, नंगड़ हो लिया तू तो जमा। तू अकेली जागी मन्नै छोड़ के ना, जाके दिखाइए। मैं तो इब गई ना, पाछा मुड़ के देखूं। और मेरा काम था तेरे ते बताना, वो दिया बता। मेरे तै पहले कोई और दूसरा उस घर में हाथ पैर जोड़ के बड़ गया नी, तो मुश्किल हो जाएगी। मैं चाहती। रे तेरी सुसरी, जो ब्याही ए रही थी, वह धोखा देगी। मैं इस खाली ढूंढ में क्या करूँगा? प्रदीप, बात तो सही है। बाबू का गला सीर में थे ना, सब क्यां आले थे, बारहबाट होण दुनिया आण कोनी लाग री। चाल। हाय बेटी, सच्ची? हाँ माँ, थारी मेहनत आज सफल होगी। अर जे थम सपोर्ट ना करते ना, तो मैं कदे कामयाब ना हो पांदी। ये सब थारे करने का फल है माँ। बेटी, या तो मन्ने दिखे थी, तू कामयाब होवेगी। सृष्टि, नौकरी लग गई? हाँ भाभी। बढ़िया। माँ, के करण लाग रही है? मैं मानू हूँ, बहुत उल्टा सीधा बोल्या है, ऊंची आवाज में भी बात करी है, बोली ताने भी मारे हैं, पर माँ, एहसास है मेरे उन चीजां का। अर देख, इसने इतनी मेहनत करी, तो हम मेहनत रंग ले आई ना आज। हाँ, हाँ, मेहनत लिया ही रंग, बेरा ही कोन था। इसका नाम कटवा दे, इसने घर ने बिठवा दे, या भाजेगी या नाम कटवावेगी, थारा नाम रोशन करेगी। ठीक सै, हम दोनों सोचो थी, अब गलत काम करके नाम रोशन करेगी। तो माँ, पाछली बात तो माटी गेरण है, क्या खातर है? आज तो खुशी का दिन है, खुश होना चाहिए। वो म्हारी खातर, थारी खातर कोन्या। आई माँ, नणद तो मेरी भी सै। ना, तेरी तो कुछ भी कोन्या। मन्ने भी खुशी होई है, या नौकरी लागी है, मेरी भी वाहवाही होगी। तेरा तो भीतर में आग सी लाग रही सै, खुशी कोनी। एक टाइम। ओए, इस हाथ ने परे ने कर ले, तेरा आशीर्वाद की कोई जरूरत कोनी मेरी छोरी ने। कैसी बात करण लाग रही है माँ? भाण सै मेरी, अर मन्ने तो जब बेरा पाट्या ना, अक मेरी बेबे नौकरी लागी, मन्ने तो कुआड़ भी कोना खोले, ओटड़ा पै कूद के आया हूँ। अरे माँ, मन्ने तो बेरा था मेरी नणद नौकरी लागेगी, जदे तो कह्या करदी, काम के टाइम पे काम कर, पढ़ाई के टाइम पे पढ़ाई। ओहो दादी, मन्ने तो बेरा ए कोन था, ज्ञान की पुड़िया तो राख ले पंडोकड़ी ने बंद की बंद है, कोने जरूरत हमने। क्यां तै भी माँ, मैं के गलत कहण लाग रही हूँ, ठीक है तो कही है बात। आए माँ, मिल के रहण में के बुराई है बता? हाँ। अच्छा भाई, बात सुनो, इब थाम इन्हां में लड़ा दीख ग्या रे। रे इस छोरी खातर फीस के पीसे मांगण खातर थारे टुकड़ेदार बणे हांडे थे हम ही। ओहो, ठीक है। कद के कही थी तमने? हाँ, अच्छा, इब न्यू बेरा पटग्या ना, छोरी लागी, इसके टुकड़ियां पे पलियो, इसका कमाया होड़ा खाइयो, ठीक है। किसी बावली बात करो, या के न्यारी सै? उस दिन कोन दिखै थी तमने अपनी? तो बाबू तेरे घरां गया था, बुहारी मारण भाजी थी तुमने, वा बात मेरै याद सै बेटी। रुपये थे तो कोना माँ, यो कमांदा तो कोनी, कड़ तै देऊँ इतने रुपये मैं? थारी बकबक ना सुणनी हमने। म्हारा असली खजाना सै यो। बस, अर बेटी, जो मेरे नाम दादा लाई जमीन है, हाँ। वा सारी जमीन इस छोरी का नाम कर दे। ना बाबू, इसा काम ना करो। म्हारा हिस्सा तो मिला हमने। बाबू किसी बात करण लाग रहा है, गलती होगी म्हारे तै, माफी मांगां हाँ, अर जे कहो है तो नाक रगड़ दूंगा मैं तो। ना भाई, सब किमे बर्बाद कर रहे हो। अर इब तो तम न्यू सोचो हो, अक बाबू आला होटल में एंट्री मिल जे अर छक्की खा ल्यां। बाबू, जद लग सीर में थे नी, जद लग थारी दाब थी नी ऊपर, अर इब तो ये खुले सांड हो रहे हैं, उरे रहवांगे नी तो किमे अक्कल आ जाएगी इनने। बाबू, चंपा सही कहण लाग रही है, कुछ भी कोनी करदा है, न्यारा होए पाछे सिर्फ कर्जा ही कर्जा चढ़ाया है। अर बाबू, हम न्यू भी नी कहंदे, वसीयत वसीयत जो भी किला, जमीन, धरती, घर, जो भी इसका नाम करना ना कर ल्यो नाम तम, बस हमने अपनी शरण में राख ल्यो। बेशक भूखे राख ल्यो बाबू, उरे रहूंगी मैं तो। कोई जगह ना सै उरे। माँ, किसी बावली बात करे। कोई बात कोनी भागवान, अपनी छोरी नौकरी लाग गई, अपना खुशी आएगी घर में, अर सारा परिवार एक हो गया। अर भाई बात सुन लो, आगे तो दोनों जने ठीक ठाक रहोगे। अगर जे ये लक्षण करे तो इस घर में तमने कोई जगह नहीं। सोच लियो। ठीक सै बाबू, चिंता ना करे, मेरी तरफ तै कोई शिकायत नहीं मिलेगी तन्ने। हाँ, मेरी ओर तै ही बाबू। ये तो इन्ना कहेगा ना, जो करे कर लेंगे। लाग जाओ फिर काम का भाई, आड़े म्हारा खड़े खड़े मुंह ना देखो। तो भाई लाग जाओ काम का। आपने स्टोरी कैसी लगी कमेंट के द्वारा जरूर बता दियो, और भाई चैनल सब्सक्राइब कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, अच्छे अच्छे कमेंट भी कर दिया करो और बुरे भी कर दिया करो भाई। और बता दिया करो इसमें के के कमी रही है, ताकि बेरा पाट जा, सुधार लेवां। कसूती कड़ाके गर्मी पड़न रही है और पसीना एडी चोटी दी न्यू भरल भरल चाल नदी की तरियां, फिर भी लाग रहे। हाँ भाई, कर दो, डूंडा पाड़ दो भाई। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।